सवेरे सवेरे भैया ने काम धाम छोड़ के कहाँ दूनी चल गई अभी ले हमार माथा खजुआता। अब भैंस चरा के तुले मजा ए मोनू मतलबी राजा हो। भैंस चरावत चरावत नु बड़ी बुरा हाल हो गइल बा। मत बहुत बुरा हाल हो गइल बा। हाँ भैया ना जाने कहाँ चल गई बड़ी एकरा पर खीसी बरता नी। काहो भैया कहाँ गई लो? अरे सुबेरे सुबेरे जानत नहीं का तना काम बा घर ने भैंसिया चरावे। मैं तार भैंसे चराओ ठीक बानू हम चाहत नहीं को गढ़ा वाला खेत जोता जाओ। ते में पूछे वाली का बात बा बोला के खेतवा ट्रैक्टर से जोता के मकई बोवा दो तो कौन ट्रैक्टर वाला आवस? तो वह बिहारी के उनकरा के बोला लियो। ठीक बा तेहू जो चले चल हमनियो के चला जाओ चल। कहाँ अरे यार जातन खेत जोतवावे कहाँ खेतवा कहाँ बने? चल चल जोतवा दिया चल चल चल। कहाँ गइल बड़े? कौन काम बा? खेत जोते के बा? खेत जोते होता हमारे सब पता। हम मुहावा काहे चोरवले बाड़े? हां बतिया कहाँ पे सही बताओ मैं जाकर खेत जोते के बा? गइल बड़ा होना के। हां तो हमको देख भकोलन के लइका वाला सब पाँच के खेत जोते के बाटे। माने हमार जात भकोलन के भाई चौकी झोर। अरे भाई हो। अच्छा हां बोल। कोई दियो पानी के बाप बेटा के नटंकी हमसे देखल नहीं गयत भाई ठीक बा। बारिश के मौसम में हमनी खेत के संग बोद ठीक बा नु। आले के नाम का फेंक दे उठा के पुला में। देख दे बना चलो जब बैठ आदमी मजाक बन के लागता है। तमा खेत के संग गिल भइल बरे। गिल भइल त हमरा हाथ में बा। हाथ में नहीं के काहे के ट्रैक्टर किल बरस रे? पैसा तो ले तनिक मैं ढेता बनता। काल ना भैया साजे के नाम भेज दो। कह तोरी पैसा दे दी। ना बे ठीक बा चल। तो हम जाता नहीं। चल अब तू आराम कर भाई चलो हमनी के साई के एकदम गाड़ी पकड़ दे दियो ठीक बा। चलो